भंडारो वरसाहे दिवरसियमा माता रुक्मणी देवी प्यारी वरसाहे दिवरसियमा माता रुक्मणी देवी प्यारी हाँ कंखा कुझी न आहे ये तुझी शहनशाही कंखा कुझी न आए ये तुझी शहनशाही कंखा कुझी न आए ये तुझी शहनशाही कंखा कुझी न आए ये तुझी शहनशाही अरे प्यार करे भोलानाथ सा पाती तो बादशाही प्यार करे भोलानाथ सा पाती तो शहनशाही प्यार करे भोलानाथ सा पाती तो बादशाही प्यार करे भोलानाथ सा पाती तो शहनशाही भक्ति तुझी अमरवा ओ भक्ति तुझी अमरवा जाने दो जग सारो वर्ष ना क्या बात है वर्षाए दिवरसियमा माता रुक्मणी देवी प्यारी वरसाए दिवरसियमा माता रुक्मणी देवी प्यारी शहन जी शाह आए शाहन जी शाह आए भरल वाजन जो भंडारो वर्षाए दिवरसियमा माता रुक्मणी देवी प्यारी इसी मेले जी रौनक उल्लास नगर याद आई इसी मेले जी रौनक जिंदगी याद आई आपने सिंध देखा है इसी वर्षीय जी रौनक सिंधड़ी याद आई इसी रौनक सिंधड़ी याद आई अरे साग्यो समागम संतन जो भक्तन मौज मचाई सागो समागो संतन जो भक्तन मौज मचाई साग्यो समागम संतन जो भक्तन मौज मचाई मशहूर आए हर हंडी मशहूर आए हर हंडी साईं सिद्धड़ी अवारो वर्षाए दिवरसियमा माता रुक्मणी देवी प्यारी वर्षाए दिवरसियमा माता रुक्मणी देवी प्यारी या शहन जी शाह आए शहन जी शाह आए भरल वाजन जो भंडारो वर्षाए वर्षाए दिवरसियमा माता रुक्मणी देवी प्यारी भाई साहब ॿी ॻाल्हि ॿ मिंट ही हकी ॻाल्हि जे पुछो असांजा बाबा जन हूंदा ॻाल्हियूं न थियूं अवसर चंदन वॾड़नि मां वॾ भागी वठंदो आहे भाई साहब भले केतिरा बि अरब हुजनि दुआ कंहिंजी हूंदी आहे वॾनि जी साहिबनि में भी लिखल अथव गुरु माता गुरु पिता पोइ अचो असां वटि संत में भाई साहब भले मां नंढड़ो आहियां सॼो विश्व घुमियो आहे
भगत मोहन कारो भाई वाह साहब इहो कारो कंहिं रखियो नालो ई ॿुधणी ॻाल्हि आहे। उस्ताद घनश्याम साईं न साईं गुरुमुख दास तॾहिं सालनि जूं ॻाल्हियूं नंढड़ो हुजां नंढड़ो हुजां आवाज़ जाम आहे प्रसाद नंढड़ो हुजां कुदरत पोइ सॾु कंदा कारी मां साईं जी प्यारी पहिरें न पिया ॾिस मेहंदी छो हणंदा आहियूं 2 मिंट थोरो घणो न खपे बादी पकड़ोड़ा लेडीज़ मेहंदी छो हणंदी आहे पंहिंजे सुहाग लाइ भाई मुंहिंजो सुहाग सदाईं क़ाइमु दाइम हुजे हिकिड़े ॾींहुं माता सीता पई मांग में सिंदूर भरे पवन पुत्र हनुमान चए तो हमारी शादी करे चई मां पंहिंजे घोट जी वॾी थी और जा घुरण चाहियां हनुमान वायरो थी वियो पासे में सिंदूर जो दॿो पियो सॼो लिंगनि खे पियो मैटे त माता सीता थी चए पवन पुत्र हनुमान जी शादी करी हनुमान तो चए अमा तू थी चए मुझे घोट जी वॾी उम्र थे मां तो चाह मुझो घोट सदाई जुग जुग जीअंदो क्या बात है भाई साहब मेला वर्सियूं तॾहिं लॻंदा आहिनि कमाई कयल हूंदी आहे हाँ वर्षा वर्सीअ मां भाई साहब सोरठ गाई त साईं कवर आहे बाबा मां बस ना ना बिल्कुल तव्हां खणो सोरठ कई है ना बोलो आयो लाल कयो झूलेलाल सच चयूं वरसाए थी वरसीअ मां माता रुक्मणी देवी अमा दादी आहे असांजी हमेशा दुआ जो हथ अमा जे दर ते वरी केर तो हुजे पाण साक्षात लाल साईं जे कंहिं चौरायो कंडियूं बि पयूं न सवे माण्हू उथी विया दादी शाहूकार निकिरी विया पर रहमत कंहिंजे मथां दादी बस अमा ॿुधो हिकिड़ी संत जी हेतिरी भी शइ मिले नी अरबी खरबी आहे भले मां भगत भी आहियां त भाई साहब भी जॻह सिंह जी औलाद आहे बिल्कुल पर रहमत जा धणी टियों ॾींहुं असां सतगुरु स्वामी देव प्रकाश महाराजन खे मनाइण वियासीं साईं जिन चयो कमु थी वेंदो पर नादान आहियूं न जॾहिं सम्झ वे न कंहिं ॻाल्हि जे लाइ मां साईं बसि जोत तव्हां जॻाईंदो भले ॿिया संत अचनि पहिरीं जोत जीअं प्रथा हलंदी थी अचे लॉकडाउन जे करे घटि वधि था निकिरनि चयूं कमु थी वेंदो ऐं कुदरत पाण था फोन कनि पिया 2:30 बजे बाबा अचूं था पिया संगत न घुराइजे असां ईंदासीं उहा अमा सां जोत जॻाइण जे लाइ त इहा रहमत आहे संतनि जी निराली इहा आहे चौड़ाए केर थो कराइनि केर था पाण तॾहिं चयमि असांजी पाड़े जी न्याणी दादी असांजी प्रेरणादायक 75-80 साल उमिरि असांजी न्याणी आहे पाड़े जी तॾहिं चयमि इहा आसीस हुजे जी साईं सिंध में 1.25 लख पीर हूंदा हुया हाँ हाँ भाई साहब सोरठ गाय त साईं कवर आहे हाँ साईं जी सोरठ हाँ भाई ॾिसो इहा साईं मां भुलिजी वियमि वरसाए थी वरसीअ मां हेरा माता राम साण था अचनि हेरा असांजा ब्राह्मण देव हे त साईं सुबुह खां वठी करे असांजे मथां महाराज गुलाब जी महाराज नरेश लाल जी असांजो धीरज महाराज सभई संत पंहिंजूं पंहिंजूं कथाऊं करे करे अचनि था पिया आशीर्वाद जो हथ फेरण अची विया छत रहमत वारो साईं हाँ रहमत वारो साईं साईं वसण गो साईं वसण गो साईं वसण गो साईं वसण गो हाँ रहमत वारो साईं साईं वसण गो साईं वसण गो साईं वसण गो साईं वसण गो अरे जेको दिल से ध्याए
जेको दिल से ध्याए सोई बल पाए जेको दिल से ध्याए सोई दिल सा पाए हाँ जेको दिल से ध्याए सोई बल पाए जेको दिल से ध्याए सोई दिल सा पाए हाँ जेको दिल से ध्याए सोई बल पाए साईं बसण घोट तंहिंजो आंसू बुझाए परदेसी परदेसी जाना नहीं तुम जाना नहीं मुझे छोड़ के मुझे छोड़ के मुझे छोड़ के मुझे छोड़ के परदेसी मेरे यारा गुजरा जमाना मुझे याद रखना कहीं भूल न जाना परदेसी परदेसी जाना नहीं तुम जाना नहीं रहमत वारो झूलणवा झूलणिया मुझो अमरला मुझो अमरला मुझो अमरलाल मुझो अमरलाल सिक शरदासा प्रेमी शीस झुकाइन ता हो अला रे रे राम। सिक शरदासा प्रेमी शीस झुकाइन ता अगर पतियूं गुल चारे महिमा गाइन ता अगर पतियूं गुल चारे महिमा गाइन ता सिक शरदासा प्रेमी शीस झुकाइन ता